I love you, पट जा ना मोर से। भाई, अगर मैं भाग के शादी करूँ, का करबे? उदाहरण देके समझावंव कि करके दिखावंव? उदाहरण देके समझा। देखा। अरे बाप रे। हाँ, ते मोला मार देबे? भाग के शादी करबे? नहीं करंव। चुम्मा, चुम्मा दे दे, चुम्मा, चुम्मा, चुम्मा दे दे, चुम्मा। I love you, पट जा ना मोर से। मोला समझ के रखियस काहीं ते, बिकाऊ टूरा समझिए, तोर जैसे 10 ठी टूरी ला गले लगाथों। मोला भी लगा ले ना बाबू, फिर 11 टूरी हो जाही। भैया, मोर शादी हवय त बरात जाबे, तोर गाड़ी ला बुकिंग करना रिहिस गा। हाँ ठीक है ना भाई, हो जाही। बता कहाँ से कहाँ जाना है? मोर गांव से मोर ससुराल जाना है भैया। अरे अरे, ओला तो महूँ जानत हों गा, तैं ससुराल जाबे, त ये बता तोर ससुराल ह कै किलोमीटर है? जे दिन बरात जाबे ना भैया, वही दिन नाप लेबे गा। अबे साले, तैं कचर फचर मत कर, ठीक से बता, ओकर हिसाब से मैं तोला पैसा ला बताहूँ। अच्छा, ऐसे है का गा कि जितना किलोमीटर रही ओकर हिसाब से तैं मोला पैसा देबे? अबे जुपिटर के भौंरा, तैं मोला पैसा देबे, समझ में आइस? अरे मोही ला देहे ला पड़ही। त भैया मोर ससुराल ह तो 60 किलोमीटर के आसपास हे, त मोला कतका देहे ला पड़ही? 60 किलोमीटर है, त तोला ना कम से कम 5000 लग जाही। 5000? ठीक है ना भैया। अच्छा हाँ हाँ, अउ तैं मोला ये बता कि मोरे गाड़ी ह दूल्हा गाड़ी रही ना? हाँ भैया, तोरे गाड़ी ह दूल्हा गाड़ी रही, लेकिन ओती ले दुल्हन लाबो त दूल्हा दुल्हन दूनों गाड़ी नहीं हो जाही ओहा? तैं पहिली नहकबे, हम मन हगबो, तेन बाद मन हगबो का? बता। ले भाई, बोल। कैसे बोलना, तैं पहिली नहकबे, हम बाद मन हगबो का? कैसे भागत हस? अरे यार, इतना टाइम ले तैं बहस करत हस, ओतका टाइम म तैं ऑटो साइड कर दे रहिते, तहूँ निकल जा रहिते, महूँ निकल जा रहिते। ज्यादा उड़ झन समझे, ए मोर इलाका ए, सवारी धरे हों तेखर ए, इ तोला बताय रहितेंव। तोर इलाका ए कैसे? कुछु नहीं बोलत हस, तेखर नाम से तैं मोर सिर में चढ़। अरे तोर शरीर हट्टा कट्टा है त कैसे? अभी 5 मिनट में दोरदी ले 25 आदमी आही अउ तोर पूरा शरीर ला लाल करके जाही, गम नहीं पाबे। सवारी धरे तेखर अइसन तोला भीचे अंदर में करे। चल ना यार, हमला जल्दी हॉस्पिटल जाना है। ओ दे जा। अरे ऑटो मेर ले कहूँ नहीं जा, तुमन ला जाना है ना त पैदल जाओ, झन देहूँ पैसा। हाँ, तैं अभी का कहत रहे? चल, हम एखर चक्कर में नहीं रहूँ। अंदर करूँ कि नहीं, अभी का बोलत रहे? रुक, तोला बतात हूँ। अरे जाता है। अरे जाबे तो तैं, पीछू देख। कैसे? की बोलती? अरे देख ना, ज्यादा बात करथे, ऑटो ल कम करवात रहिस, मोला पहिली नहकन दे, अइसे कहिके। कैसे? तोला मालूम नहीं है का, ए काखर इलाका है? चल बे, चल जा, नहीं त इतना मार मारबो, तैं मेर खड़ा होय काबिल नहीं रहिबे। जय हिंद सर। कैसे, का होगे सर? ए ह कोन है सर? अउ तुमन कैसे एला जय हिंद कहत हा? अरे हमर शहर के नया टीआई। ए ददा, सारा मन भाग गे रे। माफ कर दे सर, अपन इलाका में तो कुकुर भी शेर रहिथे गा, थोकन बघवा बने के कोशिश करत रहे हूँ। जान देवा सर। थाना लेगव का सर एला? साले बघवा बनत रहे।